अस्सलाम वालेकुम। मैं हूं फैसल तारड़। शहबाज शरीफ एंड कंपनी के होश जुड़े हुए हैं। अचानक GHQ पहुंचे शहबाज शरीफ, जहां उनकी आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर से मुलाकात हुई है। क्या मामला है? क्यों दौड़े लगी हुई हैं? क्यों इस वक्त होश जुड़े हुए हैं? सबसे पहले जी, आपको इस बात का अंदाजा होना चाहिए कि IMF वफ्द पाकिस्तान आया हुआ है। पोस्टमार्टम कर रहा है। वो एक एक चीज का हिसाब मांग रहा है। वो पैसे देते हैं तो दुगने पैसे सूद समेत उन्होंने वसूल भी करने होते हैं। उनको पता होता है कि हम कर्ज दे रहे हैं तो कल को पैसे निकलवाने भी हैं। ऐसा ना हो कि हमारे पैसे डूब जाए। फिर वो जो शराइत लगाते हैं, ऊपर से खान ने खत लिखा हुआ है IMF को, और फिर जलती पर तेल का काम किया है PTI के जो अमेरिका के अंदर वर्कर हैं, कारकुन हैं, खिलाड़ी हैं, वो पहुंच गए IMF के दफ्तर के बाहर और उसकी धूम हर तरफ है। लोग तो वो कम ही थे, लेकिन उसका शोर बड़ा है। जियो न्यूज से लेकर अता तारड़ तक, आजम नजीर तारड़, हर तरफ एक शोर मचा हुआ है कि ये PTI वालों ने कर क्या दिया है। अचानक वो वाशिंगटन DC के अंदर पहुंच गए, हेड ऑफिस के बाद पहुंच गए। उन्होंने मुतालबा कर दिया इलेक्शन साफ शफाफ का, और फंड के हवाले से उन्होंने कहा सख्त शराइत रखी जाए और इन लोगों को कर्ज ना दिया जाए क्योंकि ये मैंडेट चोर है। एक चीज तो ये होगी। इस पे आपके वजीर दिफा, ये रिहाना डार से हारने वाले वजीर दिफा भी बोले हैं, ख्वाजा वेंटिलेटर कहता है वाशिंगटन DC में IMF के दफ्तर के सामने एहतजाज के बाद साबित हो गया कि PTI मुल्क दुश्मन टोला है। 9 मई को पाकिस्तान में जो हमला किया गया था वो अब अमेरिका में पाकिस्तान की माशी मुफादात पर हमले की शक्ल इख्तियार कर चुका है। हर मुहिब वतन को इसकी मजम्मत करना होगी। मुजाहिरीन का पाकिस्तान के साथ कोई ताल्लुक नहीं। वो या तो पाकिस्तान से भगोड़े हैं या वो अमरीकी शहरी हैं। सियासत की कर्क है तो आए पाकिस्तान में सियासत के गर्म सर्द मौसम का लुत्फ उठाएं। जो लोग एक शख्स को के इक्तदार के लिए पाकिस्तान की माशी तबाही के ख्वाह हैं, वो पाकिस्तानी नहीं हो सकते। लो जी, लग गया फतवा कि वो पाकिस्तानी नहीं हो सकते। एक तो इस मुल्क के अंदर है, ये बड़ा तमाशा है। तुम गद्दार हो, तुम पाकिस्तानी नहीं हो, तुम मुसलमान नहीं हो, तुम फलां सच्चे मुसलमान नहीं हो। जो चाहता है उठ के फतवा दे देता है। वो पैमाना रखा हुआ इन्होंने कोई अपनी जेबों के अंदर, फलां मुहिब्बे वतन है, फलां गद्दार है, फलां बागी है, फलां मुसलमान है, फलां नॉन मुस्लिम है, फलां मोमन है, फलां मोमन नहीं है। यानी उसी वक्त फैसले सुना दिए जाते हैं। तो ये जो वजीर दिफा साहब का ट्वीट आया है, इससे आपको अंदाजा हो गया। फिर जनाब IMF ने एक मुतालबा किया, और वो मुतालबा बड़ा खतरनाक है। IMF ने कहा कि आप ये जो शाह खर्चियां कर रहे हैं ना, ये हमें मंजूर नहीं है। NFC अवार्ड, जिसका पहले भी मैंने जिक्र किया था कि यानी जिसमें वफाक जो फंड इकट्ठा करता है, जो टैक्स इकट्ठा करता है, उसका एक तरीका कार तय किया कि तकसीम का। फिर वो सूबों के अंदर उनकी नुमाइंदगी के हिसाब से, उनकी आबादी के हिसाब से तकसीम कर दिया जाता है कि इतने करोड़, इतने अरब जो है पंजाब को जाएंगे, KP को जाएंगे, बलोचिस्तान को जाएंगे, सिंध को जाएंगे। IMF कहता है ये खत्म करो, ये खत्म करो, ये पैसे आप जाया कर रहे हैं। सूबे अपना फंड इकट्ठा करते हैं ना, अपने टैक्स इकट्ठा करते हैं। सूबों का अपना वजीर खजाना है ना, वफाक क्यों देता है? अब जो है इस पे पीपल्स पार्टी नहीं मानेगी। और फिर ये एक ऐसा मामला है, 18वीं तरमीम के बाद ये मामला हुआ था। अब आपने अगर इसको खत्म करना है तो आपको आइन के अंदर तरमीम करनी पड़ेगी। हाँ, अभी तक तो 2/3 मेजोरिटी नहीं आई। कोशिश की जा रही है कि 2/3 मेजोरिटी दिलवा दी जाए इस हुकूमत को। लेकिन ये एक ऐसा मामला है कि सिंध के अंदर हुकूमत है और पिछले कई सालों से हुकूमत है, आगे पता नहीं कब तक पीपल्स पार्टी की हुकूमत होगी। तो वो ये 18वीं तरमीम के सबसे बड़े बेनिफिशियरी हैं, तो वो इस चीज पे मानेंगे नहीं। हुकूमत ने किया इनकार। हुकूमत ने कहा देखिए नहीं, हम ना बेनजीर इनकम सपोर्ट से पैसे काट लेंगे, हम दीगर चीजों में पैसा बचा लेंगे, ये हम नहीं कर सकते। IMF वालों ने कहा यह तो आपको करना पड़ेगा। अब अभी तक खबरें ये हैं कि पाकिस्तान ने कर दिया इनकार IMF को। लेकिन कब, कैसे, औकात क्या है? IMF को कहें नो, यानी किसी की औकात है, अगले कहेंगे नो तो ठीक है, नहीं करना तो नो करें, हम पैसे नहीं देते। नहीं, अगर आपने नहीं करना तो ठीक है, हम जा रहे हैं। तो फिर आपको कुछ ना कुछ करना तो पड़ेगा। अब आज शहबाज शरीफ जनाब GHQ पहुंचे और ISPR के मुताबिक उनके आर्मी चीफ आसिम मुनीर साहब से मुलाकात हुई। उनको गार्ड ऑफ ऑनर भी पेश किया गया और इस वक्त ये तकरीबन रात के 11:15 बजे खबर ISPR की जानिब से दी गई है। यानी अचानक ही पहुंचे हैं, किसी को पता भी नहीं चला
کسی ٹی وی چینل پر خبر بھی نہیں چلی. ابھی بریکنگ نیوز کی طرح یہ خبر چل رہی ہے. حالانکہ فوٹیج اگر دیکھیں, جو فوٹیج ISPR کی جانب سے جاری کی گئی ہے گارڈ آف آنر کی, تو یہ لگتا ہے کہ کوئی 3-4 بجے کی دوپہر کی یا سپہر کی یہ ملاقات ہے اور گارڈ آف آنر ہے. یعنی دن کی روشنی نظر آ رہی ہے. لیکن خبر یہ ابھی ریلیز کی گئی ہے جو ہے ISPR کی جانب سے کہ ملاقات ہوئی ہے, گارڈ آف آنر پیش کیا گیا اور اہم معاملات اور وزراء بھی ساتھ تو وہ ڈسکس کیے گئے ہیں. یعنی اتنی چوری چپ کے ملاقاتیں. یعنی پہلے تو وہ میڈیا کو ایک ایک چیز کا پتہ چل جاتا ہے کہ یہ GHQ پہنچ گئے شہباز شریف, لیکن شہباز شریف کو کوئی ایسی مہارت ہے نا جی, پتہ نہیں وہ کون سا کوئی چشمہ پہن لیتا ہے, کپڑے ایسے پہن لیتا ہے کہ نظر ہی نہیں آتا. وہ ایسے چپکے پتہ چلتا ہے GHQ پہنچ گیا, یا پتہ چلتا ہے کہ شہباز شریف تو GHQ تھے آج, وہ ہو کے بھی یہاں آتے ہیں, ہو کے واپس بھی آ جاتے ہیں, 5-4 گھنٹے گزر بھی جاتے ہیں, پتہ چلتا ہے اچھا شہباز شریف آج GHQ گئے تھے, وہ بھی GHQ والے خود بتاتے ہیں کہ آئے تھے. یہ شہباز شریف کی بہرحال ایک ٹیکنیک ہے. باریک واردات ایک اور خان کے خلاف ڈالنے کی کوشش ہو رہی ہے, اور یہ باریک واردات کیا ہے کہ 21 اپریل کو جو الیکشن ہو رہے ہیں, یہ جو آپ کے ضمنی الیکشن ہو رہے ہیں 22-24 حلقوں کے اندر, قومی اور صوبائی حلقوں کے مختلف. اچھا, اب پھر ریٹرننگ افسران, وہ جو قاضی فائز صاحب نے اپروو کیے تھے بیوروکریسی, ریٹرننگ افسران پھر بیوروکریسی سے. یعنی پہلے مزہ نہیں آیا, پہلے وہ جو فارم 4546 والا کھیل ہے, پھر کہتے ہیں کہ آئے بات کریں, الیکشن کے اندر جو بے ضابطگیاں ہیں اس پر بیٹھ کے بات کریں, بات ہو سکتی ہے, فورم موجود ہے. یعنی اتنا گند ڈل گیا پورے ملک کے اندر, تماشا لگ گیا. اور وہ ابھی بھی جو آپ کے ریٹرننگ افسران ہیں ان سے, حالانکہ آپ کے پاس عملہ موجود ہے, پورے ملک کے اندر الیکشن ہی ہو رہا, الیکشن کمیشن کس بات کے پیسے لیتا ہے؟ یعنی اتنا بڑا ادارہ ہے, کروڑوں کی فنڈنگ, اربوں کی, اور وہ کروڑوں روپے وہ مشین پہ لگ جاتے ہیں جی, وہ الیکشن مینجمنٹ جو سسٹم ہے, اور وہ بھی ناکام. اور پھر ریٹرننگ افسران سے, یعنی وہی کوشش یہ ہے کہ یہ 23-24 سیٹیں تو کسی کو نہ دی جائیں, تو یہ ان سیٹوں پر تو جو ہے نا وہ جتوائی جائے نون لیگ کو. تو یہ ڈرامہ اور تماشا جی ہو رہا ہے, یہ باریک واردات. اور پھر اینکر عمران ریاض کے ساتھ کیا ہو رہا ہے. آج اینکر عمران نے اپنی بیگم کے ٹویٹر سے ایک ٹویٹ کیا, ان کے موبائل سے, کیونکہ ان کے موبائل وغیرہ تو ان کے مطابق پولیس کے پاس ہے. کہتے ہیں میں عمران ریاض خان اکاؤنٹ ہولڈر اہلیہ کی اجازت سے پوسٹ کر رہا ہوں. میرے تمام موبائل فونز, سسٹم, ریکارڈنگ کا سامان اور ہتھیار بدستور جعلی پنجاب حکومت کے قبضے میں ہیں. قانونی راستہ اختیار کرنے کے باوجود سامان واپس نہیں کیا جا رہا. ایسی فسطائیت اور دعوے جمہوریت کے. یہ مریم نواز صاحبہ کر رہی ہیں کہ ان کے سارے یہ ویڈیو ریکارڈنگ والے جو سٹینڈ یا مائک وغیرہ یا موبائل وغیرہ, لیپ ٹاپ وغیرہ ان پہ قبضہ ہے, کہ چلے آپ کو ضمانت مل گیا تو ٹھیک ہے, لیکن آپ کو یہ ویڈیو ریکارڈنگ یا آپ کا ویلاگ کرنے کی تو ہم آپ کو اجازت نہیں دیں گے. یہ جمہوریت ہے, یہ فریڈم آف سپیچ ہے. ٹویٹر پتہ نہیں کتنے دنوں سے پاکستان کے اندر بند ہے, تو کوئی پرواہ نہیں ہے, VPN لگا رہے ہیں. یہ جنہوں نے جاری کیا فوٹیج, انہوں نے بھی VPN سے کی ہوگی. ادھر سے جو وزیر اعظم صاحب ٹویٹ کرتے ہیں اور کابینہ ساری کرتی ہے, اور مریم کی جو ویڈیوگرافی پیچھے آتی ہے وہ بھی VPN لگا کے. تو پورا ملک VPN پہ چل رہا ہے. پاکستان زندہ باد.